बोला बोला बीड़ा वाली मैया की म्यूजिक बाय मृत्युंजय प्रेमी। दिन औड़ी रतिया सतिया के बतिया मारी हो। दिन औड़ी रतिया सतिया के बतिया परती पहनती हमका के बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास। दिन औड़ी रतिया सतिया के बतिया मारी हो। दिन औड़ी रतिया सतिया के बतिया परती पहनती हमका के बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास फिजिकल कदी पास फिजिकल कदी पास। 3 साल से कोशिश में माई लगल बनी दिन रतिया हो एक साथ के पढ़ल न करी ओइले माई संगतिया हो। देखल नखे जाते अब घर के हालात गरीब एगो बेटावा के सुनले तू बात माई माई कहि के अरती करी हो माई माई कहि के अरती करी 2 दिन रह के उपास के बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास बाटे आरम के आस फिजिकल कदी पास फिजिकल कदी पास फिजिकल कदी पास। हमरा पताया है करी मैया सुनी नवीरा वाली हो सुनी नवीरा वाली हो। देखियो सीध बहाद आलम में हो जाई हमें बहाली हो। सोहन सुबास कही संगम ओम प्रकाश भंगरिया पे माई तू करो विश्वास। चंदन चांद अर्जुन करेला हो चंदन चांद अर्जुन करेला नौकरी के तलाश के बाटे आरम के आस फिजिकल कदी पास